जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। जनरल रावत के दिल्ली म आज करे जाही अंतिम संस्कार, पहिली आम जनता करही दर्शन। कोरोना के बूस्टर डोज के फैसला करे बर सब्जेक्ट एक्सपर्ट कमेटी करही मीटिंग। पीएम मोदी ह जनरल बिपिन रावत संग सबो शहीद मन ल दीन श्रद्धांजलि। यूपी सरकार के बड़े कार्यवाही, नोएडा म वाणिज्य कर विभाग के चार अफसर ल सस्पेंड करिस। एएफएसपीए कानून ल निरस्त करे बर विधानसभा म प्रस्ताव पारित करही नागालैंड सरकार। लखनऊ पुलिस ह अंतर्राष्ट्रीय जाली नोट तस्कर करे वाले दीपक मंडल ल करिस गिरफ्तार। ब्रिटेन म कोरोना के ओमिक्रॉन वेरिएंट ले संक्रमित होए वाले लोगन के संख्या होइस दुगना। छत्तीसगढ़ के पहली सरकारी ड्राइविंग स्कूल शुरू, सीएम भूपेश के घोषणा, महिला अउ थर्ड जेंडर के शुल्क म 50% तक के छूट। कांकेर म सीरियल ब्लास्ट, नक्सली मन करिन तीन धमाका, एक जवान घायल। गूगल ह दिही कर्मचारी मन ल क्रिसमस गिफ्ट, 1,20,000 रुपए मिलही बोनस। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।